नेपाः देय्‌या मौलिक संवत् नेपाल संवत्‌या न्हूदँ 1142 दँ शुक्रबारनिसें सुरु जूगु दु। राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वां इस्वी संवत् 880 गरिब नागरिकतय्‌गु त्यासा पुलाः नेपाल संवत् सुरु यानादीगु खः। नेपाल संवत्‌यात चन्द्र शमशेरया पालाय् विक्रम संवत् 1960 तक राष्ट्रिय संवत्‌या मान्यता बियातःगु खः। अनं लिपा नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत्‌या मान्यता मब्यूगु खः। राणा शासनया अन्त जुयाः 2007 सालय् प्रजातन्त्रया स्थापना जूसांनिसें हे नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय मान्यता लिसलिसें राष्ट्रिय स्तरं व्यावहारिक कार्यान्वयन याकेत अभियान न्ह्यानाच्वंगु दु। गरिब नागरिकया त्यासा पुलाः सामाजिक सेवाया उत्कृष्ट नमुना न्ह्यब्वःगु व नेपाःया थःगु हे मौलिक संवत् न्ह्याकूगुलिं शंखधर साख्वाजुया ज्यायात उच्च मूल्यांकन यासें नेपाल संवत् 1102 दँ अर्थात् 2056 सालय् सरकारं वय्‌कःयात राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु खः। शंखधर साख्वाजुं नीस्वनादीगु नेपाल संवत्‌या न्हूदँया लसताय् शुक्रबार नेवाः न्ह्यलुवा भाषासेवीलिसें द्वलंद्वः नेवाःत मुनाः थीथी थासय् सांस्कृतिक जुलुस पिकाःगु दु। यलया मंगलय् न्हूदँया लसताय् सांस्कृतिक जुलुसलिसें सभा जूगु खः। यलया मंगलय् सुथय् प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवाया मू पाहांसुइ विशेष ज्याझ्वः जूगु खः। शंखधर साख्वाजुया किपाताय् स्वांमाः क्वखायेगु ज्याझ्वः नं जूगु खः। श्रद्धाले माल्यार्पण यायेत अनुरोध यानाच्वना। नेपालको आफ्नै संवत् स्थापना गरेको हो, त्यसका मानेमा सम्पूर्ण नेपालीको संवत् रूपमा हामीले लिएका छौँ। सरकारले त्यसै रूपमा लिएको छ, नीति पनि छ। कतिपय कुराहरू मलाई धेरै कुरा थाहा छैन, थाहा छैन। एउटा सत्य हो, संसारभरि हामी कहाँ नेपालमा इस्वी सन् छ, विक्रमादित्य सन् छ, नेपाल संवत् के दामै बोलेको हो। तर यसलाई चाहिँ नि विशेष गरेर यो विद्वान सरसल्लाह गरेर हामी चाहिँ नि अझ कति अगाडि बढाउन सकिन्छ राष्ट्रिय संवत्‌लाई, के के नेपाल संवत्‌लाई भन्ने कुरा हामी चाहिँ अवश्य देख्ने कुरा भएको थियो। अस्ति वाल्मीकि संवत् कुरा आउँदैन थियो, अब नेपाल संवत् चाहिँ यहाँका चाहिँ नि विद्वानहरू, बुझेकाहरू, इतिहास थाहा भएका धेरै कुराहरू थाहा छ उहाँहरूलाई, उहाँहरूसँग सल्लाह गरेर अब अझ के गर्न सकिन्छ हामी गर्ने नै छौँ। थौंसिया 1142 दँ न्ह्यः उ इलय्‌या नेपाल मण्डलय् गु आर्थिक समस्यां ग्रस्त जुयाच्वंपिं, त्यासा पुले मफयाच्वंपिं सम्पूर्ण जनताया त्यासा पुलाः नेपाल संवत् प्रारम्भ याःगु खः। थौं धात्थें धायेमाल धाःसा अय् अवस्था थौं नं दु। झी देश समृद्ध जुयाः झीपिं फुक्क अय् आर्थिक समस्यापाखें मुक्त जुइमाःगु अवस्था दु। थौंसिया झन्डै 43 दँ न्ह्यः नेपाल संवत्‌या थुकथं भव्य रूपं थ्व गु ज्याझ्वः यायेगु व र्‍याली यायेगु ज्या नेपाल भाषा मंकाः खलःया आह्वानय् अथे न्हूदँ समारोह समितिं नीस्वनाः यायेगु ज्या जुया वयाच्वंगु खः। थुगुसी यलय् देउला समाजया कजि सुइ थीथी जातीय संगठन दुथ्याःगु मंकाः समितिं न्हूदँया थीथी ज्याझ्वः याःगु खः। कार्यालय पनि हाम्रो निमन्त्रणा। थौंया दिनय् झीसं गुलिं नं चाहिँ संकल्प यात। थ्व धायेफत यायेत झी नेवाःत एकता जुयाः चाहिँ न्ह्यःने बढे जुइमाःगु अवस्था दु। आः सकसिनं चाहिँ नेवाःतय्‌सं चाहिँ थःगु मांभाय् बचय् यायेत चाहिँ थःगुपाखें फुक्क कोसिस यानाः पहल यानाः यायेमाः धइगु पनि यक्व यक्व मनय् पिहां। मंगलय् विशेष ज्याझ्वः जुइ धुंकाः पुच्वय् च्वंगु शंखधर शाखाजुया झ्वाताय् स्वांमाः क्वखाय्‌गुगु ज्याझ्वः नं जूगु दु। झ्वाताय् स्वांमाः क्वखाय्‌गु लागि मंगलं सुरु जूगु सांस्कृतिक र्‍याली यलया थीथी थासय् चाःहिलाः मंगलय् हे वयाः क्वचाय्‌कूगु खः। अथे न्हूदँ सुरु जूगु लसताय् शुक्रबार स्वनिगःया येँ, ख्वप, सक्व, तोखा लगायतया थासय् सांस्कृतिक र्‍याली, साइकल र्‍याली, सभा समारोह, मोटरसाइकल र्‍याली लगायतया ज्याझ्वः जूगु खः।